छत्तीसगढ़ के प्रथम महिला सांसद मिनी माता के पुण्यतिथि म मुख्यमंत्री भूपेश बघेल करिस नमन। मुख्यमंत्री कहिस, सरल अउ सहज व्यक्तित्व के धनी मिनी माता ह मानवता अउ समाज सेवा बर अपन पूरा जीवन करिस समर्पित। जगदलपुर मेडिकल कॉलेज म रैगिंग के मामला आइस आगू। जूनियर छात्र मन सीनियर मन ऊपर कमरा म बंद करके पिटाई करे के लगाइन आरोप। पीड़ित छात्र मन दिल्ली के रैगिंग सेल तक मामला के करिन शिकायत। शिकायत के बाद सात सीनियर छात्र ला कर दे गए निष्कासित। बेमेतरा पंचायत म समूह जल प्रदाय योजना म काम करे आए दू मजदूर आपस म लड़ भिड़िन। महेश लुनिया ह लोहा के राड से साथी भूपेंद्र के मुड़ी म करिस हमला, जेकर से मौका म ही होइस युवक के मौत। हत्या कर आरोपी होइस फरार। नांदघाट थाना क्षेत्र के दुधिया नवागांव के हे पूरा मामला। बिलासपुर म संचार क्रांति योजना म गड़बड़ी ल लेके दायर जनहित याचिका म मंगलवार के शासन ह दस्तावेज करिस प्रस्तुत। शासन ह मंत्री के परिषद के बैठक के विवरण करिस पेश। एमा अब आघू मोबाइल नइ बांटे जाए के कहे गए बात। हाईकोर्ट ह प्रकरण म 20 सितंबर ले शुरू होवइया सप्ताह म रखे हे सुनवाई। राजनांदगांव भाजपा नेता संजीव जैन ह अपन घर म फांसी लगा के कर लिहिस आत्महत्या। बताया जात हे कि निगम म ठेकेदारी के दौरान बाजार ले कर्जा ले रखे रहिस हे संजीव जैन, अही ल लेके रहिस परेशान। फिलहाल पुलिस ह पूरा मामला के करत हे जांच। बेमेतरा पुलिस चिटफंड कंपनी के संचालक निर्मल सिंह ला पंजाब ले करिस गिरफ्तार। 2017 म होए रहिस बेमेतरा म मामला दर्ज। हजारों लोगन के कमाई ला उड़ा ले गए रहिस संचालक। दुर्ग म फर्जी राशन कार्ड के मामला म कोतवाली पुलिस ल मिलिस बड़का सफलता। पुलिसकर्मी के बेटा समेत चार लोगन ल करिस गिरफ्तार। आरोपी मन ज्यादातर विधवा मन के नाम म बनात रहिस राशन कार्ड। खाद्य निरीक्षक के आईडी इस्तेमाल कर बनाए रहिस 185 फर्जी राशन कार्ड। 2 अगस्त ले प्रदेश म स्कूल खुले के बाद अब तक प्रदेश के 43 छात्र मन मिलिस कोरोना पॉजिटिव। छात्र मन के लगातार पॉजिटिव पाए जाए के बाद परिजन मन के संगे संग सरकार के बाढ़िस चिंता। बता दिन कि कल कोरोना के 112 नवा मरीज मिले रहिस, चार संक्रमित मन गंवाए रहिन अपन जान। अउ कांकेर ढेकवानाल कना धमतरी के गोपनी सैनिक के सड़े गले अवस्था म मिलिस लाश। मृतक के नाम बताया जावत हे लक्ष्मी नारायण बघेल। सिहावा के रहवैया हे मृतक। सप्ताह भर ले लापता रहिस मृतक जवान। दुधावा थाना क्षेत्र के हे पूरा मामला। मामला के जांच म जुटिस पुलिस। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।